पंजे वॻे ताईं बिना के वफ़क़े जे जारी रहंदो सुबाई इलेक्शन कमिशनर सिंध जोडो अहिड़ो चवणु आवाम बिना ख़ौफ़ पोलिंग स्टेशननि ते वञी पांजे वोट जो हक़ु इस्तेमालु करे इलेक्शन कमिशन जूं टीमूं ऐं लाॻापियल इदारा मैदान में मौजूदु किथे बि का गड़बड़ कई वई त इलेक्शन एक्शन थींदो सिंध सूबे में पोलिंग जो अमल पुरमन माहौल में जारी आहे सूबाई इलेक्शन कमिशनर सिंध जो अहिड़ो चवणु आहे अलहमदिला हींअर ताईं ही किथां کا का شکایت शिकायत नाहे मिली पोलिंग जो अमल शाम पंजे वॻे بنا बिना कंहिं वक़्ते जे जारी रहंदो सूबाई इलेक्शन कमिशनर सिंध शरीफ़ु उल्ला जो चवणु आहे त आवाम बिना ख़ौफ़ पोलिंग स्टेशन ते वञी पंहिंजे वोट जो हक़ु इस्तेमालु करे इलेक्शन कमीशन जूं टीमूं ऐं लाॻापियार इदारा मैदान में, में मौजूदु आहिनि किथे बि का गड़बड़ कई वई त इलेक्शन एक्शन थींदो अहम ख़बर असां शेयर करे रहिया आहियूं सिंध सूबे में पोलिंग जो अमल पुर माहौल में जारी